शाबाश मेरे शेर। देखा रे, मैं सबले लास्ट में उठे हँव। हे संगवारी मन, राम राम, जय जोहार। संगवारी, आप मन ला बता दँव, हमर गांव में अभी खेल कूद होत हे, समझे त बात लगनी हे। समझ रहे हो? पैसा जीते वाला नहीं हे, खाली इसने खेल कूद होत हे। आप मन ला बतात हँव, मैं भी खेल सकत हँव। देखत हँव, मोला खिलाई त मैं खेल रहा, काबर मोटू मोला खिलाए नहीं। बाकी आप मन बने रहा, आप मन दिखात हँव, एकदम मजा आही। दिल्ली ले देखे आए, दिल्ली ले आए, आगरा ले आए, कहाँ ले आए गा? मैं दिल्ली ले आए। दिल्ली ले आए। ए बाबा देखा, बुजुर्ग बहुत दूर से आए, कहाँ ले आए गा? कौन गाँव ले आए तैं? अच्छा, किरीट ला, देख श्रीलंका ले आए हे, देख सकत हस, नहीं दऊ। अउ दऊ रोवत हे, तोला 5 रुपया खाए के दिए किसे। का खेल होही बता जल्दी का हमन लगा। खेल कतका कन होही यार, संकली होही, कबड्डी होही, खो खो होही, बांटी खेलत हन। मोरो लिए कछु हे, मोटू में थोड़ा सा मोरो लिए कछु। तैं कबड्डी खेल सकत हस, तोर पेट कम होही। अच्छा, कबड्डी खेले तो जाही करेगा। अउ आदमी हे के अभी? अउ आदमी आथे ना, गांव के सरपंच आही, वहाँ ले अतिथि आथे, सब मिलके खेलही। हाँ, सुन ना भैया। हाँ। त समोसा वमोसा व्यवस्था करवा दे। समोसा मोटाथे आदमी। हाँ। हाँ, ले, देखे, नाश्ता के व्यवस्था करा। हाँ, एक कई बार से चाय मैं बना देते हैं हम सब। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, चाय पिला दे। हाँ। ए, त अभी देखा सारा खेल, अभी कबड्डी खतम होइसे। त अब का खेल होही, तुमको बता सकत हस हमन लगा? का खेल होही दाऊ, अभी सकली खेल होना हे। सकली? हाँ। सब सकेल वो गाँव भर के आदमी मन ला। हाँ। अउ? रस्सा कसी होना हे। अउ ओको दिन स्वच्छ भारत अभियान। बिल्कुल होना हे, वो हा। हाँ, मतलब गाँव पूरा मच्छर मन भगाना हे गाँव। अभियान होही, अउ का कथे रक्तदान शिविर होही। सुन ना, सुन ना, मोर कहना हे कि मच्छर चाबत हे ना, हई, हाँ। अलकर का फूल जाए सब तिहा। तो वो मतलब भगाए कुछ टेक्निक उनिक। ओकर लिए हवय ना टेक्निक, मच्छर जेकरा चाबे, वो फूले हे ना, हाँ। ओकर अंगरा ल धर लेबे, हाँ। सट ले मड़ा देबे। दादा, तो जबर दवाई का। का खेल गा? बता भैया, का खेल होही गा? बाटी खेल। बाटी खेल, वाह, वाह। अति मता, पहले छोटे में खेले कि नहीं खेले? खेले हन गा, छोटे में बड़ खेले। हाँ, छोटे में खेले, खेले। ए, बिल्ला आयस रे? हाँ, आए भाई। हाँ। सारा नाश्ता के चक्कर में थोड़ी आयस तहाँ ले। अरे, 10 कर में आए भाई रे, भूख लागी तब भी खाबो करके था। मर गया सारा। हैं? रात हो शादी रे बा। हाँ, हाँ, आ ना। बचपन ने लिखी कहानी मेरी। शाबाश बेटा। कैसे बदलती जवानी मेरी। सारा समंदर मेरे पास है। नायक नहीं, खलनायक हूँ मैं। खेल रहे संगवारी, बांटी में नहीं पाए, पांच नाम में तो देख मारे थे, बाकी मारे हैं अभी दबा के मारे। अउ आगे अब का खेल होही तेला आप बताही, बाकी खेलबो, बाकी बने रहा। तरफ हे कौन गांव के सारडोल हे ग्रुप? सारडोल ग्रुप एक तरफ हे। ये टीम हम लोग जीती, वो ये जीत, ठीक है? अब ये तरफ में नवागांव वाले। एक, दो। मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। तीन। गली गली तेरी लाल गली, जियो रे बाहुबली। प्राणों से बढ़ के हमको है तू प्यारा। सब गाएंगे, शाबाश बेटा। दोहराएंगे। तीन ले। अब तेरा जय जयकारा। ऐसा, वो ऐसा, जैसे पर्वत अंचल सा। का भैया, का होइस गा? अभी कुछ नहीं, अभी दोनों टीम एक एक अंक लेके बराबर में हवे, बराबरी में हवे, फाइनल मैच है। हाँ। अब ए पास संगवारी हमर गाँव के मन आगे दे पारे, देखा। ए दारी फिर जीतना है, ए दारी फिर जीतना है ना दारी। अउ रुखा, रुखा संगवारी। अब ए पार आगे सारडोल हे मन। ए दारी जीतना है। बड़ा हरामी हो बेटा। देख सकत संगवारी, एक पार हवय सारडोल अउ एक पार हवय हमर नवागांव, एक एक पॉइंट मन होइसे। ए दारी फाइनल मैच हे मन के, कोन जीते देखत रहा। एक, दो, तीन। नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली। साटोल के मन जीतिस, नवा के हमन के गांव के हार गिस। बाकी अगला अउ खेल होही, कबड्डी होही। चला, चला, हार गिस, खाओ। जात हन हमन कबड्डी खेले, मैं भी खेलिहां, मोर शर्ट पहन चीर दो। जो भी तेरे सामने आएगा, कोई तेरे आगे टिक पाए ना, जो भी तेरे सामने आएगा। ले फिर आ गए, सब राजी खुशी। क्योंकि पिक्चर अभी बाकी है, चलने वाले रुक जा बेटा, सबको देना पार्टी है। ये बाबूराव का स्टाइल है। अरे सब अपन अपन टीम बना डारिस, अउ मोला अकेला छोड़ दिस। कहाथे तो नइ खेलान कहाथे, देर महूं खा रे। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? दूर दूर से दर्शक देख सकत ह, कतका प्यार से बैठे हे। ए मन ला बस एक कुरकुरे अउ चिप्स के जरूरत हवय। जल्दी लावा। जल्दी लावा। खई खले, ए टूरी खई खले रे। नड्डा कुरकुरे ते का खाबे बोल रे। हमें मार डाला, हमें मार डाला, हमें। समंदर पार से बोले वसा, डीएम में लड़कियां लिखती है खत, गली गैंग, छाती ठोक के तू सूरज पंचोली, मैं चंद्र बोस है। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, हर मैदान फतेह। हे रंगवती, रंगवती, काला, काला। कैमरा चला रे, कैमरा चला। गेम ला देख के लगा संगवारी हो, साटोलिया मन हार जाही, त मैं जाहूं दुकान, ओन 1 रुपया के इन्हीं चॉकलेट लेके, हाँ। आवा थी, वैसे वाला थी आवा। प्राण रे तोर वीडियो, मैं मार के तोर गजब बेइज्जती है। अरे, ले भैया, भाई जात है। शिव तेंदुलकर। कौन है? चल, लाइन में खड़ा जी। दुलेश्वर यादव। जल्दी खड़ा हो। हाँ। एती खड़ा हो लाइन में। अमन चंद्रा। चला खड़ा हो जाओ लाइन में। प्रीतम जटवार। चार जा साढ़े। चार जा साढ़े डोल से। हाँ, चला, चला, बढ़िया। ठीक। चला, विकास। ए। तेजपाल। चलो भाई, लाइन में खड़ा हो जाओ तुम। राजा, यशवंत। चलो, चलो। अब कबड्डी समाप्त हो गए। देखे है ना, सिलेक्शन हो गए। महूं हो गए रहे संगवारी, लेकिन मोला निकाल दिस। का बात है, अक्तिहा, अक्तिहा हो जात कहिस। अब खेल होही, मतलब खेल नहीं है, कुदौड़ा होही, कुदौड़ा, कुदौड़ा। देखा था अभी दौड़ होही ओदे, मैं आगू लेती जात था कैमरामैन कर यहाँ। अउ पहली मैं ऐसे दौड़ में महूं भाग लेवां ना, तो पहला इनाम ला पावा। मेहनत कर, पसीना बहा, रुकना और थकना है मना। जीतना चाहे अगर तू यहाँ। नरेंद्र चंद्र के दौड़ मा बने रहिए, बने रहिए। कर खुद को तैयार जरा। अच्छा, बेइज्जत किए। मैं लास्ट, सब लास्ट में देखा रे। मैं सबले लास्ट में उठे हंव। तूने इमेज मेरा मीम बना दिया, मेहनत करके तेरे भाई ने पूरा ड्रीम बना दिया। अभी कूदे वाला खेल हो गए। अब बड़े बड़े समिति हवय, ए दे मन, खेलैया मन, दे मन बताही का खेल होही, का खेल होही अब? फुगड़ी। अच्छा, फुगड़ी। त जैसे अभी फुगड़ी बताइस, फुगड़ी मन खेलही, वही खेल संगवारी हो, नाना मन खेलन, फुगड़ी फाफा, चल डौकी चापा। दो, तीन। मैं अरेंजमेंट देखा था, पूरा कार्यक्रम कर दिया। फुगड़ी ले फाफा। चला, चला, शाबाश, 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 शाबाश। चल प्रीति, ठीक है, ठीक है। दो, भांची थक गए। सम चैंपियन जीतने वाला है। नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली। तू खुद है तेरी फौज, तू ही टोली, तू ही टोली। है नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली। जा दफा हो दफा। तू खुद है तेरी फौज, तू ही टोली, तू ही मेरे को भी हो रहा, देखिए ना। मेहनत कर, पसीना बहा।